ख्रिस्त में प्यारे आयो आबा भाई बहन रवरे सब मन के जय यीशु। आइज माता कलिसिया प्रभु यीशु केर गत्तर और लहू केर यानी ख्रिस्त देह केर परब मनायल। गेलक हफ्ता हमरे मन पवित्र त्रित्व केर परब मनाली और उकर पाछे एतवार एहे परब के रखल जायल। असल में प्रभु यीशु पवित्र त्रित्व के दूसरा जन ई दुनिया में ईश्वरीय उपस्थिति के ईश्वरीय चेहरा के हमार सामने लान लाए। रौरे मन यही करब स्वर्ग आरोहण के दिन में प्रभु यीशु अपन चेला मन के अपन मुक्ति के काम के पूरा करे के लगिन आदेश देवे के साथ साथ एक सुंदर वचन कहलाएं। मत्ती 28:20 में हमरे मन पढ़िला, यही रखबा दुनिया के अंत तक सब खाने मोय तोहर संगे आहो। प्रभु यीशु यह अपन सुंदर करार वचन द्वारा अपन उपस्थिति के हमरे मन के देवेना। प्रभु यीशु के रहे उपस्थिति चार प्रकार से हमरे मन अनुभव करे परब। पहला, हमरे मानवा मन के द्वारा उत्पत्ति ग्रंथ 2:7 में हमरे मन पढ़िला, परमेश्वर मनवा के अपन अनुरूप में सिरजालाएं, अपन जीवन सांस के भर दलाएं, जेकर द्वारा कि ईश्वरीय जीवन और महिमा हमार मनवा मन के द्वारा प्रकट होते रही। फिर संत मत्ती 18:20 में वचन कहेला, जहाँ 2 या 3 मोर नाम में जवा होवे ना, हुआ मैं उपस्थित रहो ना। उकर मतलब जब जब हमरे मनवा जाइत ईश्वरीय उपासना करे के लिए जमा होविला, प्रभु परमेश्वर हुआ हमार बीच में उपस्थित रहेना। दूसरा उपस्थिति पुरोहित के अभिषेक द्वारा परमेश्वर अपन यीशु के प्रतिनिधित्व के रूप में पुरोहित के चुनेना, जेकर द्वारा कि पुरोहित अपन पुरोहिताई कार्य द्वारा संस्कार मन के हमार बीच में प्रदान करवाएं और ईश्वरीय मुक्ति के काम के जारी रखवाएं। तीसरा, प्रभु यीशु अपन वचन द्वारा, इस वचन द्वारा अपन उपस्थिति के हमरे मन के देवेना और अपन वचन के हमारे बीच में प्रकट करेना। चौथा और सबसे महत्वपूर्ण रहस्य प्रभु प्रकट कर लाएं अपन उपस्थिति के परम पवित्र संस्कार के द्वारा दिलाएं। अंतिम ब्यालू के समय प्रभु यीशु संत लूकास के सुसमाचार अध्याय 22, 19 और 20 में कहना, लेवा खावा ई मोर गतर हिके जे तोहर लगिन बलिदान चढ़ाल जाई। और यह लिखे प्रभु अपन जीवन के मनो हमर लगिन सौंप दिलाएं। हमरे मन कहिला होस्तिया, ई पवित्र संस्कार होस्तिया शब्द लाटिन भाषा से आवेल, जेकर अर्थ है के पशु बलि, बलिदान के बकरा। यानी प्रभु यीशु हमार लगिन हमरे मनवा जैत के ईश्वर से मेल कराए के लगिन अपने हे बलि पशु लिखे बलिदान हो गेलाए, जेकर द्वारा कि वहे पशु बलि से हमार लगिन विजयी लानबाएं। और वहे लिखे प्रभु यीशु अपन उपस्थिति के अपन प्रेम के सबसे बड़का चिन्ह के स्वरूप प्रदान कर लाएं। 1263 में कहल जायल प्रेग के जर्मनी देश के प्रेग के एक पुरोहित पवित्र मिसा चढ़ाते समय संदेह करलक कि सचमुच में रोटी प्रभु के शरीर में बदल जायल। दाख रस का लहू में बदल जाए। और से लगिन उ सोचलक कि उ रोम बटे जाई तीर्थ यात्रा करे लगिन और जर्मनी से रोम तीर्थ यात्रा निकल गलक। यह समय में बोलसेना रोम से 70 माइल आगे आहे छोट शहर। यह शहर में ई पुरोहित विश्राम करत रहे और दूसरा दिन जब मीसा बलिदान चढ़लक, जैसन ही उ पवित्र होस्तिया के ऊपरे उठालक, देखलक हुआ से टप टप लहू चुआ थे। बड़ा मुश्किल से कॉर्पोरल लुगा में उ लहू के झोंकलक। तज्जुब हो गलक कि प्रभु के इतना बड़ चिन्हा दिलाए रोम ना जोए पहुँचते और पछतावा करलक। उ रोम पहुँचलक, वही कॉर्पोरल लुगा के संत पापा के देलक, मेल मिलाप संस्कार करलक, कैंद कैंद के पछतावा करलक अपन अविश्वासी जीवन लगिन। और दूसरा साल यानी 1264 साल में संत पापा उर्बानुस चौथा एहे प्रभु यीशु के देह और लहू के परब के गोटा दुनिया में ऐलान कर लाए, जेकर द्वारा कि हमरे सब मन, कलिसिया के सभी विश्वासी मन प्रभु यीशु के रही उपस्थिति के पवित्र संस्कार द्वारा चिन्हब, जुलूस यात्रा करब, उनकर पूजा आराधना करे परब। ओहे प्रभु यीशु अपन एहे कलिसिया में हमरे विश्वासी झुंड लगिन अपन उपस्थिति के एहे पवित्र संस्कार द्वारा देते रहेना। और ओहे प्रभु यीशु संत जोहन के सुसमाचार 6:51 में वचन में कहलाए, "स्वर्ग से जियत रोटी जे उतैर है मोय है को। जे केऊ एहे रोटी के खबा और विश्वास करबा, से मन के अनंत जीवन मिली और उ रोटी मोर मांस के।" प्यारे भाई और बहन मन, यह पवित्र यूखरिस्त के द्वारा हमार कलिसिया जीवित रहेल। हमार कलिसिया के शीर्ष यानी मूड़ है काहे प्रभु यीशु ख्रिस्त खुद। हमरे मन ओहे प्रभु यीशु के गतर के अंग मन है की से लगिन हमरे मन के हमार विश्वास के द्वारा, हमार सामूहिक उपासना द्वारा प्रभु यीशु के उपस्थिति के ओहे पवित्र यूखरिस्त में चिन्ह बहुत जरूरी है। हमरे मन सुनिल कि एमाउस के यात्रा में दुई चेला मन, संत लूकास के सुसमाचार 24:35 में, डहार हिटलाए। अंतिम में जेखन यीशु उमनक लागिन रोटी के तोड़ के दिलाए, तब उमन के आँख खुलक और उमन पुनर्जीवित यीशु के चिन्ह लाए और फिर से एमाउस से यरूशलेम बटे घुर लाए। ई ना एकला एमाउस के चेलामन के अनुभूति रहे, मगर हमार सब कर अनुभूति हेके। ई गेलक दिन में कोरोना महामारी के द्वारा हमारे बीच में हमरे मन शायद पवित्र मिसा में सहभागी होए के नी पारा थी। हमरे मन के कोनो ना कोनो कमी आहे लेखे महसूस होवा थे। इतिहास इकर गवाही है कि हिटलर के राइज में 1933 से 1939 तक लाखों आदमी मन के राजनैतिक बंदी बना लाए। ढेर मन, लाखों लाखों आदमी मन मर गलाए, मगर ऊ बंदी मन के बीच में कुछ पुरोहित मन भी रहाए और ऊ मन ऊ बंदी गृह में गुप्त रूप से अपन हाथ में रोटी रख पवित्र मिसा चढ़ालाए। और यह लेखे दूसरा घटना होलक, 1955 से लेके 75 तक वियतनाम लड़ाई होलक। ढेर बंदी मन जेल में गेलाए। ओहो मन के बीच में ढेर गवाही देवेना कि जे मन प्रभु उपरे भरोसा करलाए, प्रभु यीशु के संस्कार उपरे उ मन आसरा करलाए, उ मन इतना दुख, तकलीफ, भूखमारी और ताड़ना के बावजूद उ मन बच गेलाए। प्रभु यीशु एहे लिखे, हमरे मन के अपन शरीर और लहू द्वारा ईश्वरीय जीवन, अनंत जीवन के आहार देवेना। जैसन हमरे मन के हमारे हे शरीर के भरण पोषण करे के लगिन रोज रोज आहार के जरूरत होवेल, से लिखे हमार आध्यात्मिक जीवन के मजबूत और पुख्ता रखे के लगिन, हमार विश्वास में सुदृढ़ रहे के लगिन प्रभु यीशु के रहे स्वर्गीय आहार, यानी प्रभु यीशु के गत्तर और लहू हमार जीवन में एक पुख्ता ठोस कदम है के प्रभु यीशु खुद अपने आप के हमार लगिन दिलाए, ई लगिन जेकर द्वारा कि हमरे मन उ स्वर्ग राज के लंबा यात्रा के तय करे के लगिन हमरे मन के मानो डहार खर्चा दबाएं। यह प्रभु यीशु के शरीर और लहू, यानी पवित्र यूखरिस्त, जहाँ जहाँ मानो रखल जायल, जहाँ जहाँ हमरे मन पवित्र यूखरिस्त के समारोह के मनाइल, हुआ कलिसिया जीवित रहेल, हुआ कलिसिया एक दूसरा के बीच में ईश्वर संगे और एक मनवा जैत संगे एक नया संबंध में जुड़ाल रहेल। और से लगिन यह पवित्र यूखरिस्त प्रभु यीशु के संस्कार के सबसे गहरा मनो ईश्वरीय प्रेम के वरदान है के प्रभु यीशु के रहे उपस्थिति के हमरे मन फिर से पांच रकम से याद करे परब। पहला, प्रभु यीशु अपने आप के एक कलिसिया के दुल्हा लिखे प्रकट करेना, जेकर द्वारा कि ओहे प्रभु यीशु के विवाह भोज में हमरे मन जे मन बोलाल जाही, ईश्वरीय राज में एक दिन ईश्वर के रोही प्रीति भोज में हमरे मन सहभागी होवे परब। दूसरा, प्रभु यीशु के एहे गतर और लहू हमार लगिन डहार खर्चा, यानी ईश्वरीय जीवन के स्रोत के रूप में दियाल जायल। प्रभु यीशु कहे ना, मोय है को डहार, मोय है को सच्चाई, मोय है को जीवन, मोर बिना क्यों भी अबा परमेश्वर ठिन आवेक नी परबा। से लगिन प्रभु यीशु के रहे गतर और लहू हे हमरे मन के ई दुनिया से वो दुनिया तक ले पहुंचाए पारेल। और से लगिन प्रभु यीशु हे हमार जीवन के सच्चा डहार और जीवन के स्रोत है काएं। तीसरा, यह प्रभु यीशु हमरे मनवा जैत लगिन ईश्वरीय जीवन के स्रोत बने के लगिन इमानुएल, अर्थात प्रभु हमार संगे आहाएं कह के अपने आप के प्रकट कर लाएं, जेकर द्वारा कि हमरे मन जाने के परब कि प्रभु हमार बीच में ना एकला डेरा करे ना, मगर हमार लगिन आध्यात्मिक आहार के रूप में जोगाए देवे ना। जैसन कि पुराना व्यवस्थान में यहूदी मन अपन चुनल देश जाए बेरा उमन के मन्ना रोटी मिलक, से लिखे हमार समय में प्रभु यीशु हमरे मन के अपन गतर और लहू से भरपूरता के जीवन देवे ना। प्रभु कहलाए, मोए दुनिया में ई लगिन आलो, संत योहन के 10:10 में, कि तोहर जीवन भरपूर होवक। चौथा, यह प्रभु यीशु के भोज शरीर और लहू मानो हमर लगिन ईश्वरीय प्रेम के प्रतीक है के। आखिरी और पचवा बहुत महत्वपूर्ण विषय, प्रभु यीशु हमर कलिसिया के शीर्ष यानी मूड़ है काए, हमरे सब मन उकर गतर के अंग है की। से लगिन हमरे कलिसिया के सब विश्वासी भाई और बहन मन प्रभु संगे जुड़ल रहब और उकर चिन्ह स्वरूप हमरे मन एक दूसरा संगे भी ओहे प्रेम, शांति, सहयोगता के चिन्ह के जियत रखब, बनाए रखब। इकरे में ही हमर जीवन द्वारा, हमर वचन द्वारा, हमर आचरण द्वारा अब परमेश्वर के महिमा होते रहो, जेकर द्वारा कि हमरे मन एहे प्रभु यीशु के गतर और लहू के खाए के पी के ओहे अनंत राज के, ईश्वरीय राज के हमरे मन अधिकारी होवब और एक दिन सब मन स्वर्ग राज के दूत और संत मन के साथ में हमरे मन ईश्वरीय उ मंडली में सहभागी होए परब। प्रभु रौरे मन के ओहे शक्ति, इंजोत और कृपा देवाएं। आमेन।